अस्सलाम वालेकुम दोस्तों साथियों, कहिड़ा हाल आहिनि अव्हांजा। सिंध काइनात यूट्यूब चैनल साण करे हिकु भेरो ॿीहर हाज़िर थिया आहियूं अव्हां नाज़रीन जे अॻियां। दोस्तों, असांजी अॼु जी हीअ वीडियो आहे मौजूदा दौर में सिंधी ॿोलीअ जे तमामु मशहूरु ऐं उभरंदड़ फ़नकार मुमताज़ मौलाई मुतलिक़। मुमताज़ मौलाई अॼु जे दौर में तमामु घणी मशहूरी माणे चुको आहे ऐं हर नौजवान जे दिलि में पंहिंजे लाइ एहतराम जो घर अॾे चुको आहे। अॼु जो नौजवान अलाए त छो संदसि आशिक़ बणिजी चुको आहे। मुमताज़ मौलाई जी ज़िंदगी जो अहवाल शुरू करण खां पहिरियां ऐं सभिनी दोस्तनि खे अर्ज़ु कंदुसि त मुंहिंजे यूट्यूब चैनल सिंध काइनात खे सब्सक्राइब कयो ऐं गॾोगॾु घंटीअ खे पिणु वॼायो। मुमताज़ मौलाईअ जो असुलु नालो मुमताज़ अली चांडियो आहे। संदसि जनमु अॼु खां कई साल पहिरियां ख़ैरपुर में थियो। हा, उन ई ख़ैरपुर में जेको सिंध छा पर पूरे पाकिस्तान में इश्क जे हवाले सां मशहूरु आहे। दोस्तों, मुमताज़ मौलाई हिकिड़े तमामु ग़रीब ऐं ॾुतड़ियल ख़ानदान सां वास्तो रखंदड़ हुयो। हिन नंढे लेखे ॿकरियूं चारियूं, गाह कया ऐं ॿिया केतिरा ई मज़दूरीअ जा कम कया। दोस्तों, पेट पालण जे लाइ मुमताज़ मौलाई ॿियनि कमकारनि खां सवाइ कार ड्राइविंग बि कई। हीअ कार ड्राइविंग करे पंहिंजो ऐं पंहिंजे ख़ानदान जो पेट गुज़र कंदो हुयो। मुमताज़ मौलाईअ जो नंढपिण ऐं जवानी तमामु घणी तंगदस्ती ऐं मुफ़लिसीअ में गुज़री हुई। ऐं हा दोस्तों, मुमताज़ मौलाईअ खे नंढे लाकूअ खां वठी शाइरीअ करण जो तमामु घणो शौक़ु हूंदो ऐं खेसि ॻाइण जो पिणु शौक़ु हूंदो हुयो। सिंध में मौक़ो न मिलण करे हीअ दुबई हलियो वियो। उते संदसि मुलाक़ात हिकु सिंधी डायरेक्टर सां थी जेको निहायत शफ़ीक़ इंसानु हुयो ऐं जंहिं खेसि पाण वटि कमु करण जे लाइ आछ कई। मुमताज़ मौलाई दुबई में ड्राइविंग कंदो हुयो। दुबई खां पोइ वरी मुमताज़ मौलाई पाकिस्तान मोटियो। पाकिस्तान ईंदे शर्ती हिन वरी पंहिंजी शाइरी शुरू कई। पाकिस्तान ईंदे संदसि मुलाक़ात निघत नाज़ सां थी जेका मौजूदा दौर में तमामु ज़बरदस्त गुलकारा आहे ऐं उन जे दौर में उहा पिणु सिखंदड़ हुई। निघत नाज़ हिन जी शाइरी ॻाए मशहूरी माणी, पर बाद में अॻिते हली हुन पिणु हिन सां दोखो कयो। निघत नाज़ जे इन दोखे खां पोइ मुमताज़ मौलाई निघत नाज़ जी इश्क में ॻाइणु शुरू कयो ऐं इतां ई संदसि ॻाइण वारे कैरियर जी शुरूआति थिए थी। मुमताज़ मौलाईअ जल्दी पंहिंजो हिकिड़ो एल्बम कढियो जेको तमामु घणो हिट थियो। आहिस्ता आहिस्ता मुमताज़ मौलाईअ जी शाइरी, मुमताज़ मौलाईअ जो आवाज़ नौजवाननि जे दिलनि में पंहिंजी जॻह जोड़ींदो वियो ऐं आख़िर मुमताज़ मौलाई कामयाबु थियो। जेकॾहिं तव्हां असांजो यूट्यूब चैनल अञा बि सब्सक्राइब नाहे कयो त पर महिरबानी सब्सक्राइब कयो। ताज़ो मुमताज़ मौलाईअ जो हिकिड़ो कलाम हम सिंध में रहने वाले सिंधी एॾो त मशहूरु थियो आहे जो हाणे त हूअ मशहूरीअ जे बुलंदियुनि खे छुही रहियो आहे। मुमताज़ मौलाईअ जी ज़िंदगीअ मां अव्हां सभिनी दोस्तनि खे हिकु सबक़ु मिले थो त महिनत कयो। आख़िर में तव्हां सॼणनि खे वरी बि हिकिड़ो अर्ज़ु कंदुसि त मुंहिंजे यूट्यूब चैनल सिंध काइनात खे सब्सक्राइब कयो। तव्हांजे सब्सक्राइब करण सां तव्हांजो कुझु बि न वेंदो, पर मुंहिंजी वॾी मदद थींदी, तमामु वॾी मदद थींदी। वॾियूं महिरबानियूं, वॾा वड़।